112 महाराजगंज विधानसभा क्षेत्र के लोजपा प्रत्याशी डॉक्टर देवरंजन सिंह के चुनाव चिन्ह बंगला छाप क्रमांक संख्या 2 पर बटन दबाई और भारी से भारी मत से विजयी बनाई। जय देवरंजन, तय देवरंजन। गौआ नगरिया में शोर भइल बा, इनके ही नमवा जोर भइल बा, इनके ही नमवा जोर भइल बा। गौआ नगरिया में शोर भइल बा, इनके ही नमवा जोर भइल बा। डॉक्टर देवरंजन भैया के जितावे के बा, डॉक्टर देवरंजन भैया के जितावे के बा। चाची बंगले पबहटम दबावे के बा, असो नहीं के विजयी बनावे के बा। रामविलास पासवान अमर रहे, अमर रहे, अमर रहे। चिराग पासवान जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। देवरंजन भैया जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। बंगला छाप जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। गाँव घर के बेटा हमें सुनी है पुकार, इनके के मौका रउआ दी एक बार, इनके के मौका रउआ दी एक बार। गाँव घर के बेटा हमें सुनी है पुकार, इन्हीं के मौका दी एक बार। असो हर घर में दीपक जलावे के बा, असो हर घर में दीपक जलावे के बा। चाची बंगले पबहटम दबावे के बा, असो नहीं के विजयी बनावे के बा। महाराजगंज की जनता जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। देवरंजन भैया मत घबराना, तेरे पीछे सारा जमाना। बीना देवी जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। राजू तिवारी जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। सारा गरीबवन पा हुई है सहायक, इन्हीं के चुनी रउआ सो विधायक, इन्हीं के चुनी रउआ सो विधायक। सारा गरीबवन के हुई है सहायक, इन्हीं के चुनी रउआ सो विधायक। सब विरोधियन के धूल चटावे के बा, सब विरोधियन के धूल चटावे के बा। चाची बंगले पबहटम